पावर स्टार के मूड समझ में ना आवेला कि कब का होई। अब देखो ना, काले एगो गाना रिलीज हुए, ओकरा पहले कितना दिन फैंस लोग के वेट करैला हन। अब लगातार माने गाना पर गाना दे रहल बड़न। अब हम ऐसे कहतनी कि पवन सिंह के एगो औरी गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा सुन मेरी लॉलीपॉप। हाँ, हौ वाला लॉलीपॉप ना, उ तो लॉलीपॉप 2 अइबे करी, लेकिन ई दोसर गाना ह जौना गाना के नाम बा सुन मेरी लॉलीपॉप। आ ई काले रिलीज होता। एगो काल के रिलीज भइल बा हथियार, आ पूरा धूम मचैले बा, बवाल ट्रेंडिंग सेक्शन छा गइल बा। माने पूरा हमरा लागता कि लाल घाघरा के रिकॉर्ड इहे गाना तुरे वाला बा। आ तले एगो औरी गाना के पोस्टर पोस्टर जौन बा उ राते के आ गइल बा। ठीक बा, ई गाना यासी फिल्म से आवता, त लोग के हम बता दी सुन मेरी लॉलीपॉप राते के पोस्टर आ गइल बा। लेकिन हमरा लगे तो सा टाइम ना रहल वीडियो बना के बतावे के। अभी टाइम मिलल बा फिलहाल, तो पोस्टर आ गइल बा। पोस्टर तू लोग देख ले बोलो। आ गाना के नाम बा सुन मेरी लॉलीपॉप। अगर गाना के बारे में बात कल जाओ तो पवन सिंह आ अंतरा सिंह प्रियंका जौन बालो ई गाना के गइले बालो। एकरा बाद म्यूजिक के औरी देले बा रजनीश करके केहू बाड़न। आ लिरिक्स छोटू यादव करके कि रोहित यादव, यही मतलब ध्यान पर नहीं आवत, यही हम पोस्टर लगा दें, तू लोग पढ़ लियो। ठीक बा, तो ए टीम के और यासी फिल्म से जौन बा उ आवे वाला बा कल 1 दिसंबर के। ई गाना जौन बा उ लॉन्च होके वाला बा। गाना जौन बा उ अच्छा बा, कैसे पावर स्टार पवन सिंह के कलकतिया राजा अगर तू लोग देखबलो तो यासी फिल्म के गाना है। कलकतिया राजा कितना बड़का हिट बा। वैसे कोनो फिल्म से गाना हो, कोनो चैनल से गाना हो, लेकिन पवन सिंह के जब गाना होता है तो ये मैटर करता है, क्योंकि पवन सिंह आ एगो औरी कुछ नया देखे के ई मिलल बा कि पवन सिंह आ अंतरा सिंह प्रियंका आज तक ले पहले अंतरा सिंह प्रियंका के साथे नहीं आइला। पवन सिंह अब धीरे धीरे सब केहू के साथे गावे के मतलब कर रहा बड़ा ना। सब केहू के अब ऐसा बात नहीं है कि हिंकरा साथे ना गाए, हुंकरा साथे काम ना करें वीडियो में। अब सब केहू बराबर जैसन काम करते, जैसे कि अंतरा सिंह प्रियंका के साथे पवन सिंह के अभी तक गाना नहीं है। अंतरा सिंह प्रियंका के साथे ई पहिल का गाना यासी फिल्म से सुन मेरी लॉलीपॉप कल रिलीज हो रहा है आप लोगों के बीच। तो तारा लोग के का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो। मिलता नहीं अगला वीडियो में।